सचन जी सरकश डोल छाती झुकी न सघंदी झुरी सघे थी सदाकतन जे सिजन जे टांडे अवां जी अख बि हुरी सघे थी चिबन जे मुंह में थधी चांड्रोकी भरे थी मिर्चूं भली त भरजन अवां बि पंहिंजूं टलूं वेढ़ायो ॾिसूं अवां जा हवेलियूं थाणा अवां जा फटका अवां जा पतरा ॿिया के आना ॿिया के माणा असां जी मोकल अथव त करियो सुभाणे जेकी अवां खां सजे इएं न थिए जो सुभाणे तुंहिंजो उघाड़ो लाशो गलिन में रहिजे कुतनि जे अॻियां गिधनि जे अॻियां ख्वार ॾाढो ख़राब थींदो इहो त थोरो वीचार ज़ालिम कॾहिं कलीअ मां गुलाब थींदो शहीद जो रत चवे तो कातिल फुड़े फुड़े जो हिसाब थींदो सचन जी सरकश अडोल छाती झुकी न सघंदी झुरी सघे थी सदाकतन जे सिजन जे टांडे अवां जी अख बि हुरी सघे थी चिबन जे मुंह में थधी चांड्रोकी भरे थी मिर्चूं भली त भरजन अवां बि पंहिंजूं टलूं वेढ़ायो ॾिसूं अवां जा हवेलियूं थाणा